चलो खेला में अकेला ले हो बीची के हो चलो खेला में हो बीची के हो बोला भाव पाता बीची के हो चलो भाव बीची के हो बोला राता गरुरे ये सीता नया बोला राता गरुरे तो बारा सीता गरुरे चलो खेला में अकेला ले हो बीची के हो चलो खेला में अकेला ले हो बीची के हो बोला भाव पाता बीची के हो बोला भाव बीची के हो क्या बात है मेहरारू होने से आवत जब एक बजल और धीरे से जब 2 बजे भोर और धीरे से जब 3 बज 35 मिनट भर जाए के सट नहीं हेलो 60 हो जाए चैत के बड़ी सुबह के जा हाल में समा जाला अजी एगो भाव पियकर मरद के इसके समय तार उम्र अब खत्म अब की तार लागल हिरिस खाली हिरिस मोगी कहते हैं मरद से अपने राजा जी अरे वो कहीं कमाए नहीं जाए के काहे है कोरोना महामारी में मोय लोग घर बाहर से घरे होता अरे वो जीत कोइले बन के घरे जाए मोय हम व्यवस्था रवा के जे दे दे त का कोनो दिक्कत बा का दे बोला का करना दे का दे दे बोला मुंह से बोला था नमकीन चार दारू बियर हां यही से हो जाए मोगी कहते हैं राजा जी नमकीन दारू बियर मोय रवा दे दे पिए के बाद तो घर हो जाती कि बियर बार में हम बैठल बानी तब तक बाकी है ना ओरे मरद के रवा विदा मत करी ना तबे हाथ हो जाए हां जी बहुत दिन हमने के ढोब जरा बियर देबो नो ना मन अरे पढ़े करे लोग बियर दे अरे वो बियर पिए वाला बियर अच्छा बुढ़वा कोई तो चौपटे रह गई जिंदगी आई कहेगा अभी बहुत हर पे घर ही में मजा ले लो अरे तो राजा पियर मार के अरे तो सैया पियर मार के बा बोतल ले लो मैं कम बा अरे महुए हा ई प्योर महुआ जर्ती है देखावा तने में मिला दे एक बोतल घोड़िया में परपराई ना काहे बनो को उ बोलाई भैया भैया टिकू भैया कुछ बोले बड़ा कुछ कह दो अच्छा ई काहे ना बोलो ई बोलाई खाते ओकरा के पैसा दिया ना बोली त कल सुबह में पैसा कट जाइयो जी भैया उ बोलाई खाती पैसा त काहे ना बोली का करी गाड़ी में चली हम चल पहिला नहीं मन में फ्रेश हो जी ना देखो ई प्योर जर्ती है ई में कोई बोतल बन जाई दारू कोनो गारंटी नहीं ना जी खाली डॉलर के फफाई लो ले मोदी कहते हैं कौना भाव में अरे तो घर ही में मजा ले लो अरे तो राजा पियर बार के अरे तो सैया पियर बार के आराम से समझ ना तो दांत लगा के मधी पर चल जाए अरे तो पिहिए अरे वो ठले शुरू का उठले क्या कहलो उठा वाला शुरू का भीतर में बहरी है ना मन अरे तो पिए बलमुआ आ ढोढ़ी में पिए ओहे बाबा अरे तो घर ही में मजा ले लो राजा पियर मार के घर ही में मजा ले लो राजा पियर मार के राजा पियर मार के राम से अरे तो पिए बलमुआ अरे छोट की हो जाए चलते अरे ओकर छोट बा आ कूद के मीटर में कोई कहे के भाग अरे पप्पी आइए पर लम्बू घर ही में मार डाले
देखल क्वालिटी क्वालिटी देखल एकर तो ढोरी एकर का क्वालिटी कहल अरे एकर ढोरी कटा गइल बा नारे काटे के बेरे कि अरे पिहिए बोलमुआ भैया पिहिए बोलमुआ छोटी ओ प्रणाम माल मिले तो नाल काल ने नाता ना ना राव नाता लिखे नो हमारा नाता तो फूफे उफे लगे हैं ना जी हाँ हाँ ऐसे भाई हमारे फुओ गांव हो दीदियों गांव हो ऐसा नाता जो हुआ ना पूछ लेबे के बा सही अरे ना मन भू ला है लगल नो काए अरे मत देखो कोरोना चेक करा पर सैनिटाइजर मारा केने कहे के बाबा कि पिक्चर के मजा ले लो अरे दरजा जोगरी शॉट के अरे दो गज चुसबो ठलाली होई चिखना समझ के दो गज दूरी मास्क है जरूरी शर्ट के नहीं थे यही सब बगली में लेके घूमता नहीं जा गाले पे लगा ले कहे के बाबा मोगी कहते राजा जी पिक्चर के मजा ले लो राजा जी रिसोर्ट के आ चूसो उठलाली होई चिखना समझे जनिया के चिखना है करा के हेलो नमकीन लागेला हां कहे के बाबा ए तो पिक्चर के मजा ले लो राजा जी रिसोर्ट के चूसो उठलाली होई बना के मजा ले लो राजा जी रिसोर्ट के चूसो उठलाली होई बना अरे तो चिमकी के निमक अरे तो मत चीख फार के कहते राजा जी बोली अरे वो चिमकी के निमकी फाड़ के का चूसले बानी ना जी नम अरे मैं चूसे के बाद दूनो फल अनार म चूस जाई खाली खाली लेबू जाके नीचे कहे के बाहर का बा अरे तो चिमकी के निमकी चीख फाड़ के अरे तपियो अरे के बाबा तपियो के बोलमुआ ढोठी बोलम जी फरिया के बोबा गूगल जा साइट न पटी हसेला सुनी बोलम जी फरिया के बोबा गूगल जा साइट न पटी हसेला लागे सुनी हो रे हो ना जाना माना अरे सुनी हो रे हो ना जाना माना संग जुगु रे हो जाना संग आराम कोई कोई के गावलो काहे बुझाई दबलो ओए के बाबा तीन को कि एगो चुमा मिठो एगो अरे त लागे नमकीन हो भैया पानी हल्का बढ़ा दो एगो पर गुड़ घसल बे एगो पर नीमक निमका वाला तारा औरे रहे ई तारा ने के पूरा बॉडी के निमक के लागेला नून छोड़ेले पूरा बॉडी को ने छोड़े ले पसेनो में हम के नून नहीं लागे ओहे के बाबा कि एगो चुमा मीठू एगो अरे त लागे नमकीन हो अरे बोलो ए
भाई भिसकी की झील हो दादी हो ये बड़ा गौप से ताकत है काका को थनवे लेके भाग जी खाए को मछिए हम कन के थान करत तारा ना हम गमछी के थान करनी भाई के बाबा कि ये कुछ ये बोला ये दुलरुआ के ये ऐसे सुला ले अरे तब पीछे आए भैया अरे तब पीछे के बोल लगूंगा ढोठी पे अंदर